अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। हमार भइल बा रुआ रुआ, सोयरी में उठल बा धुआं धुआं। केस हमार भइल बा रुआ रुआ, सोयरी में उठल बा धुआं धुआं। कोई भी सामान खाले में हई लइका आइल बा बारे कोस के पूरा गाल कोरल एक बात साले में हई लइका आइल बा हाल में पियावा डाल में। हई लइका आइल बा हाल में पियावा डाल में। टूट शरीर सैया के नई खे तनी को फिकीर पैसे भी खरिया